जब मैंने पहली बार आपका इंटरव्यू किया था तो मैंने कहा हमारी पूरी बातचीत हो गई, पाकिस्तान का नाम ही नहीं लिया। चलिए, अच्छा था ना। नहीं, लेकिन अब मैं इसलिए ले रहा हूं क्योंकि आप जाके आए हैं। मैं गया था वहाँ SCO की मीटिंग के लिए, तो गए वहाँ, मिले सबसे, हाथ मिलाया, हैड अ गुड मीटिंग और आ गए वापस। और हमने देखा कि वज़ीर ख़ारजा हिंदुस्तान के उन्होंने कोई इंटरव्यूज़ भी नहीं दिए, तो उन्होंने जो है अपने आप को बड़ा रिस्ट्रेंड रखा, ज़्यादा बात नहीं की और वो वापस चले गए हिंदुस्तान। इंडिया ने हमें क्या कहा है इसके जवाब में? उसने कहा जाओ दफा हो जाओ, मैं तो आपकी शक्ल नहीं देखना चाहता, मुझे तो जरूरत ही नहीं है आप लोगों की, हमारे लिए तो आप हमारे हमसाए ही नहीं है। ये तो आप नहीं कह सकते कोई ब्रेक थ्रू हुई है, अगर आप ये जरूर कह सकते हैं कि बर्फ थोड़ी सी पिघली है। और ये बिल्कुल और उनका ये एटीट्यूड नेचुरल है। भाई हमारे क्यों हमारे पाँव छुए हैं, वो क्यों हमारे में कहें कि ओ नहीं नहीं आप तो रूठे हैं, आप तो जो है आपको बहुत बड़ी तोप चीज है। देखिए, आप हमसायों के साथ ज्यादा अरसा तक नाराज रह नहीं सकते, या तो फिर आप जगह बदल लें। तो आप यहाँ मुल्क ना इंडिया कहीं जा रहे हैं ना पाकिस्तान, तो फिर आपको हमसायों के साथ ताल्लुकात ही बेहतर करना पड़ेगा। इसका जिक्र आज जयशंकर ने भी किया है। हम अब कुछ नहीं कर सकते, लेकिन हमने जंगें लड़ी, अब हम इंडिया के साथ जंग कभी नहीं होगी। कश्मीरियों का जो स्पेशल स्टेटस खत्म किया मोदी ने, उस पर बात नहीं कर रहे और बेताब है मोदी से मिलने के लिए नवाज शरीफ। हमने ये यहाँ से लोग वहां भेजे, अनरेस्ट कराया, कई साल श्रीनगर में क्या कुछ नहीं होता रहा। अब नमस्कार दोस्तों, सिर्फ 5-6 दिन हुए हैं SCO समिट खत्म होते और फिर कश्मीर में आतंकवाद हमला हो गया। इसमें हमारा 7 सिविलियंस मारे गए। जब कोई भी डिप्लोमेट और कोई भी नेता पाकिस्तान जाता तो लगता है दोनों देश का रिलेशन ना सुधर रहे हैं। उस वक्त उनकी तरफ से कुछ ना कुछ आतंकवाद हमला हो जाती है। अब जाए PM मोदी का विजिट देख लो, वाजपेयी जी का विजिट देख लो। एक बार पठानकोट हमला कर दिया, दूसरे पर कारगिल। इन लोग का तोकला पॉलिसी की वजह से भारत बायलैटरल टैक्स का बंद करके रख दिया। एक तरफ इन लोग का नेता लोग PM मोदी से मिलने का ख्वाहिश करते हैं, दूसरी तरफ इनका आदमी कश्मीर में आतंकवाद हमला करके हमें याद दिलाती है पाकिस्तान कभी नहीं सुधरने वाला। जयशंकर जी एक इंटरव्यू पर पाकिस्तान विजिट का दौरे से बातें कर रहे हैं। इन्होंने SCO समिट का बारे में बताते हुए कहा कि SCO समिट पर किए हैं, मीटिंग अटेंड किए, वापस आ चुके हैं। दैट्स इट। वीडियो को लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए। जय हिंद। आपका इंटरव्यू किया था तो मैंने कहा हमारी पूरी बातचीत हो गई, पाकिस्तान का नाम ही नहीं लिया। चलिए, अच्छा था ना। नहीं, लेकिन अब मैं इसलिए ले रहा हूं क्योंकि आप जाके आए हैं और स्पेकुलेशन अगेन हमारा काम है करना कि नवाज शरीफ फिर बुलाएंगे प्राइम मिनिस्टर को। सॉरी, स्पेकुलेशन क्या? नवाज शरीफ फिर बुलाएंगे प्राइम मिनिस्टर को। मैं उनसे तो नहीं मिला था पर मैं गया था वहाँ SCO की मीटिंग के लिए, और जैसे मैंने पहले से बहुत स्पष्ट रूप से कहा था, आई एम गोइंग देयर फॉर अ SCO मीटिंग, आई एम अ गुड SCO मेंबर, आई विल बी वेरी सपोर्टिव एंड इट वाज अ पाकिस्तानी प्रेसिडेंसी ऑफ SCO, we were very supportive of it. All of us had an interest कि SCO की प्रोसीडिंग जो है बहुत स्मूथली चले। तो गए वहाँ, मिले सबसे, हाथ मिलाया, हैड अ गुड मीटिंग और आ गए वापस। देखिए, सबसे बड़ी बात ये है, बात है आपके पास लेवरेज क्या है। देखिए, एक कमजोर है, एक छोटा है, एक ताकतवर है, एक बड़ा है, और आप हमसाए हैं। ठीक है, ये बात भी जाहिर है कि बिल्कुल नेचुरल है कि जोग्राफिया तब्दील नहीं किए जा सकते। कौमें जो हैं, मुल्क जो हैं, वो अपने हमसाए नहीं बदल सकते। अब बात है ये, देखिए पावर डायनामिक्स की ये बात होती है ना। सिर्फ शोर मचाना, रौला डालना और अपने आप को विक्टिमहुड साबित करके जो है हम इंडिया से कोई चीज ना इंडिया से मनवा सकते हैं, ना दुनिया से मनवा सकते हैं। तो हमें हर शख्स को, देखिए ये होती है बार्गेनिंग है ना आपके और मेरे दरमियान। तो मैं भाई मुझे आपकी ताकत को और अपनी ताकत को सामने रखकर ही आपसे मुझे नेगोशिएट करना पड़ेगा। ठीक है, लेकिन अगर आपको मैं उठा के फेंक दूं, जाओ अरविंद साहब मैं आपसे बोलता नहीं हूं, आपसे मैं आपकी शक्ल नहीं देखना चाहता, तो आप हंसेंगे मुझ पे। क्या पिद्दी का शोरबा।
تمہاری حیثیت اور تمہاری اوقات کیا ہے, آگے آپ یہی کہیں گے نا. تو بات یہ ہے کہ بھئی وہ جو یہ ہیں بہانے, یہ کوئی پہلا بہانہ ہے 47 سے لے کے آج تک کے جو ہمارے انڈیا کے ساتھ تعلقات خراب تھے. یہ 370 موجود تھا نا, تو اس نے کیا پازیٹیو رول ادا کیا تھا بھائی؟ کون سے ہمارے اس کی وجہ سے بڑے اچھے تعلقات ہو گئے, اور ہم نے سوچا کہ بھئی کشمیریوں کو ایک انٹرنل اٹانومی ملی ہوئی ہے اس آرٹیکل کی وجہ سے, اور ہم جو ہیں کوئی کسی مثبت پلان کی طرف چلتے. تو یہ تو کبھی نہیں ہوا. تو یہ ہیں بہانے ہیں لڑائی کے, جھگڑے کے, میرے تو خیال میں. اب اگر آپ نیشنل انٹرسٹ کو سامنے رکھیں, اس ریجن کے انٹرسٹ کو سامنے رکھیں, دنیا کے اوور آل پیس اور ڈیولپمنٹ کو سامنے رکھیں, تو بھائی یہ ان چیزوں کی یہ انڈیا کے انٹرنل معاملات قرار دینے چاہیے ہمیں. ٹھیک ہے, پروٹیسٹ کر سکتے ہیں, اٹس اوکے فائن, ٹھیک ہے, اپنا پروٹیسٹ بھی رکھ سکتے ہیں, اپنی کوئی درخواست بھی رکھ سکتے ہیں کہ بھئی ایسے نہ کریں. ٹھیک ہے, بہرحال ہماری ہمدردیاں ایک آپ والے کشمیر کے ساتھ ہمیشہ سے اٹیچ ہیں. تو ایک ریکویسٹ تو کی جا سکتی ہے. بلیک میل, انڈیا کو ہم بلیک میل کیسے کر سکتے ہیں کہ جاؤ ہم نے تمہارے ساتھ ٹریڈ نہیں کرنی. ٹھیک ہے یار, آپ اپنے پاؤں پہ خود کلہاڑی مار رہے ہیں یار اپنے جو ہیں. تو میرا نہیں خیال کہ جب تک یہ ہماری سائٹ پہ کوئی واقعتاً ریئلائزیشن ہو کہ ہم انڈیا کے ساتھ ہمارے انٹرسٹ ہیں, اور ہماری پاکستان کی جو ترقی ہے, جو ڈیولپمنٹ ہے, جو خوشحالی ہے, جو پیس ہے, اس کو جب تک ہم ان چیزوں کو ویلیو نہیں کریں گے اور کشمیر کی ہم ٹانگ لگائے رکھیں گے, تو بھائی اب آپ کو پتا ہے اس سارے عرصے میں جب سے یہ 370 والا واقعہ ہوا ہے انڈیا نے ہمیں کیا کہا ہے اس کے جواب میں؟ اس نے کہا جاؤ دفعہ ہو جاؤ, میں تو آپ کی شکل نہیں دیکھنا چاہتا, مجھے تو ضرورت ہی نہیں ہے آپ لوگوں کی, ہمارے لیے تو آپ ہمارے ہمسائے ہی نہیں ہیں. یہ تک کہا ہوا ہے نا, یہ ایٹیچیوڈ ہے انڈیا کا ہمارے ساتھ ظاہر ہے, اور یہ بالکل اور ان کا یہ ایٹیچیوڈ نیچرل ہے. بھائی ہمارے کیوں ہمارے پاؤں چھوئیں, وہ کیوں ہمارے میں کہیں کہ نہیں آپ تو روٹ گئے ہیں, آپ تو جو ہیں آپ کو بہت بڑی توپ چیز ہیں. بھائی ہماری بات ہی کوئی نہیں ہے, ہم قرضوں پہ ایک جو ہے بھیک مانگنے والی ہم سٹیٹ ہے. لیکن ہم نے جنگیں لڑی, اب ہم انڈیا کے ساتھ جنگ کبھی نہیں ہوگی. ٹھیک ہے, ہم نے یہ یہاں سے لوگ وہاں بھیجے, انریسٹ کرایا, کئی سال سری نگر میں کیا کچھ نہیں ہوتا رہا. اب ہم کام یہ نہیں کر سکتے. ٹھیک ہے, اب جو بلا اشتعال فائرنگیں ہوا کرتی تھی میرے شہر سیالکوٹ کے بارڈر پر, زمانہ ہو گیا کوئی بلا اشتعال کوئی نہیں کر رہا. اس کا مطلب کیا ہے؟ اس کا مطلب یہ ہے کہ میرا خیال میں ہمارے پاس جو یہ لڑائی, اس کلیش کو پرولانگ کرنے کی, سسٹین کرنے کی جو قوتیں تھیں وہ وقت نے ہی ختم کر دی ہیں. اب پاکستانی اسٹیبلشمنٹ کے پاس سچی بات ہے کہ دو کام ہیں. وہ چاہتے ہیں کہ پاکستان جو ہے اکنامکلی سٹیبل ہو. ٹھیک ہے, ہم بہت لوز کر چکے ہیں, ہم بہت پیچھے رہ گئے ہیں. ٹھیک ہے, اور یوں پاکستان کو نہیں چلایا جا سکتا ڈیفیسٹ کے اوپر اور فارن لونز کے اوپر ہم نہیں چل سکتے. ٹھیک ہے,